हमरे कर असलियत, एहे हके हमरे कर कथा, एहे हके हमरे कर प्रसंग, एहे हके हमरे कर दर्शन। तो अयो बाबा, मैं कहूँ और आपने मने सुना और सुनल के अपन ऊपरे रखा, मैं ऐसा आशा करो ना। और कहने के आइज कर फिरी के आइज कर हमें सब कोई बैठ के ओरे करती। जय धर्मे गिरी परे तनु धर्मे बाबा, इमानावारी निजिया दान नंच के बाबा कया दान के धोलागिरी परे तनु धर्मे बाबा, मनावारी जिया दान नंच के बाबा कया दान नंच के हिरे झिरी झरियानु मनावारी नि में तज के बाबा निनिम खजर ताज के श्री सीतां ककड़ो गीला तनु मनावारी नि बछा बच के बाबा नि बछा बच के सारू परेता सारा हरा मन मैते धर्म से दे चलना बच गए बाबा पुकारना बच गए। तो जितना भी हमरे आयु आवा भाई बहन, अभी हमरे सुझे सुझे सारू पहाड़ कर जो सुंदर उच्चतम स्थान है, वहाँ पर बैठ के कहानी सुनती हमरे मन के ऐसा बनाव। और शाला यो धर्मेशी राइज में जब मानव कर शरीर के निर्माण कर लग तो सारा शरीर कर अंदर में आत्म तत्व प्राण के प्रदान धौला गिरी कर पहाड़ में वो इस शरीर में दान कर ले और हिरी झिरी कर नदी में इस शरीर महिला लग खरे धोए के ले वो उपाय कर ले। और फिर दुनिया में दोष काल ग्रह भरलक और अकलक जैसन समय कर बेड़ा पहुँचलक, धर्म करे के छोड़ दिले, अधर्म कर रास्ता में चले शुरू कर ले, सत्य बात के विश्वास नहीं करे लगले और सत्य के भर पाया शरीर में समटाए बटराए के मनवा रखे शुरू कर ले। ऐसन पहर में धर्मेश चालायो के घो खोलक और ऊ घड़ी ई राइज दुनिया के ऊ लय करे के ले सोचलें और से घड़ी चालायो हमरे कर जानत रहे कि ई लय में सौसे राज कर मनवा मने नष्ट हो जावे, जेकर चलते माँ इस रहस्य के जानत रहे और अपन मुलुर खुपा में अग्नि प्रलय करे से पूर्व उ खोसा में मनवा छुआ के लुकाई के रखलक और एक ठो पिन्हा मनवा छुआ के अचरा में उल्टा करके रखलक। इधर विधि और व्यवस्था के बिगड़ते हुए देखलक और धर्मेश फाइनल करलक कि ऐसन अधर्म राइज धरती में अगर और हो जाए हले प्रत्येक मनवा मरल कर बाद में जे पूर्वज अपन पहुँचले वहाँ पहुँचे के नहीं पारबे, जे इनकर सदगति ई राइज में होना चाहिए वो दुर्गति हो जाए। इसलिए काल कर जे पंथ यहाँ पर उत्पन्न हुआ थे इके हमेशा के लिए नष्ट कर देना ही सबसे बढ़िया बात रही। ऐसा सोच के धर्मेश से ई राइज में लय करे कर बात के तय करलक और उकर से पहले चाला यो खखरा कर लाता में मनवा के लेके लुका रख दिलक और वहां से फिर पल्ले बढ़ने खीरी कर कहानी हमने के बतायला मानव फिर से धर्मेश खोजल कर बाद से यहाँ पर इस धरती राइज में मनवा बढ़ले और बढ़ले के बाद में धर्मेश उस मानव के विपत्ति कर बेड़ा में संकट कर बेड़ा में ये दुनिया कर जगह जगह कुल ऐसन है जहाँ पे जाए के हमरे के ध्यान गोहराना चाहिए, ईश्वर धर्मेश के पुकार करना चाहिए। ऐसन कुछ स्थान तय करलक, वो स्थान श्रेष्ठ स्थान हमरे कर सारू पहाड़ के ई चिन्हित करलें। तो आज आयु अब्बा मने सचमुच हमरे सारू पहाड़ कर इर्द गिर्द सामने में बैठ के इस कहनी कर साविस्तार हमरे आज गुणानुवाद करे थी, उनकर रस महिमा की कान में सुने कर सुलभ अवसर प्राप्त करे थी और जिस मुंह से उनकर कथा अमृत के कहने कर जे अवसर प्राप्त करे थी, इस कथा के इस खीरी के इस अवसर के। हमरे उपयोग में लानब और जीवन में परिवर्तन करते हुए परम पिता परमात्मा भगवान धर्मेश चाला सिंह मोंगा की ओर चले कर चिहुट करब, क्योंकि चाला यो इस धरती में धर्म कर, कर्म कर, काम करेली ही दुनिया में दो गो मानव के बचा रख लें। और धर्मे बाबा भी इसी सब चलते के लिए इस धरती राइज में अग्नि प्रलय के करलक। तो आइज कैसन लखे वो स्थान, कैसन लखे वो श्रेष्ठ जगह रहे जहाँ पर मानव आज विपत्ति कर बेड़ा में पहुँचल। तो ऐसा जीवन यापन के करते हुए हुए हमरे कर आयो बाबा मने इस दुनिया में खेती बाड़ी इस तमाम काम के करत रहे और जे भी अपन दिन दुनिया रहे, सेकर में धर्म कर्म के कर के उमन सुख शांति पूर्वक जीवन के व्यतीत करत रहे। लेकिन काल कर रूप में वहां पर सारू पहाड़ कर ऊपरे अनंत चोटी में आसमान एक हाथ ले नहीं सटल, उतना सन ऊंचाई सेंबर कर गज समस्या देवे के लिए सृजन होलक और उस सेंबर कर गज कर ऊपरे उससे भी बड़ा महाकाल दोष चील कर रूप में, सोने गिधनी रूपे गिधनी कर रूप में निर्माण होलक और वो हमरे कर हर और जुएट के उठाए उठाए के ले के वहां पर खोता डसलक। खोता डसने के बाद में वहां पर वो अंडा देलक। अंडा देने के बाद में वहां पर वो अपन अंडा के घोरलक और छील कर एक बीजांड होएला, वो अपन बाल बच्चा के वहां पर निर्माण करलक। जैसे अंडा फूटने के बाद में वो दाना पानी खाए जा सके, ऐसा कुछ स्थिति में होलक। हले वो सोनो गिधनी रूपो गिधनी हमरे कर जे लोला चुना दुलारे प्यारे जे छुआ पूता मन बालक बालक रहे, ये सब चीज के जे ई ऊपरे से उड़ते हुए आए के अनायास झपट के बालक छुआ के अपन चारा छुआ ले बनाए के लिए लेगे लगलक। ऐसा स्थिति के देख के सब आयो बाबा भाई बहन पंच पढ़ा कल्पे कांदे लगलै, चिल्लाइक लगलै, गोहराइक लगलै। ई काल कर रूप में जे चील ऐसन आफत और विपत पैदा करलक, सिकर से सामना करे कर प्रयास करले, लेकिन संभव नहीं होए परलक। ऐसन बेड़ा में सब थक गेलै, सब कुमलाई गेलै, सब हताश और निराश हो गेलै। और तब उतने कर खोड़ा पढ़ा में एगो होशियार आदमी होले होई से मने कहले कि हमरे से इस समस्या से निहाल होना, पार होना, निदान करना संभव नहीं हो सकेला। लगे हमरे बेस बात के सोचब और ई लखे बेड़ा समस्या में जे हमिन कर आगे जे छुआ पुता के हमरे जन्म करम देली से माए बाप हमरे होली। समय कर सुंदर स्थिति में हमरे उम्र पाए के मरती और हमर कर छुआ पुता हमरे के खंधा दई के शमशान घाट पहुंचाते हैं, ई समय कर संगे अच्छा लगता, लेकिन ऐसन भला नहीं हुआ थे हमरे लिए। ई दुर्दशा हमने कर आगे जे बाल छुआ के जे लोल्हा चुना दुलार प्यार के हमरे आय जन्म करम देवी ला वाइखो के आगे मर जात हैं से लय चला हमरे चिल्ला दगे हमरे जेके दुआ कृपा से इस धरती राइज में आली से के हमरे गोहराब। ऐसन कह के सदविचार उनकर भाव से, विचार से सोच अवेला और तब मिरखा कर मालिक हमर भगवान धर्मेश सिंह बोंगा के आवाज ए लखे जैसन आज हमरे यहाँ पर बैठी से लखे पूरा पृथ्वीवासी एक ठिन जुमला और भगवान विधाता भगवान धर्मेश चालव सिंह बोंगा के आवाज दिले और कहले कि हे धर्मे नेन हे खेल राजनु कयन कमच कय और अक्कय दुलैर संगे धर्म करम ननगी धरती राशिनु निंताई कय। हे धर्मे, ए मनवर्गी मैया ಈ ದುರ್ಭಾಗ್ಯ ಮನಲಕ್ಕಿರಿ ಇದಿಂತರ್ ಕೂಟಿ ನನಗೆ ಏಂ ಗುಸನ್ ಬಾವುಸ ಮಲ್ಲ, एम गुसन ताकत मल्ला, एंगाय गुसन सवांग मल्ला। हे धर्मे नेन तरकुटी ननगे अक्कु बरा इनरगे का एम मनवा होरमा चीखा उलखा की खड़दा कालदम एमागे आकार रूपे नी सोनो गिदने खड़ा खड़ा नंग खद खर्रन हुआर की चर्रा पलका की मुंह हम चालक किरी इले हे खेलनो आलर बेरदा पूर्चकोम ख्या मुद्रा लेक करनार। हे धर्मे इन लिखा फैकती निन निदान ननगे ईराज एकता। ऐसन भाव और विचार से पुकार कर लें भगवान ऐ सचमुच इस धरती से पुकार करल शब्द के आसमान में रहने वाला उस मालिक सुन लें। कहनी ये तय करत है। हमरे के जाने है हमरे के। इसलिए जब भी हमरे चित्त वृत्ति शांत करके धर्मेश कर चिंतन पुकार करीला, वैसन स्थिति में मन के शांत करके ईश्वर चाला धर्मेश के हमरे के कहना चाहिए, पुकार करना चाहिए। आज कहनी बताते धरतीवासी आज धर्मेश के पुकार कर ले और देरी नहीं कर ले। जब सब कोई मिल के उके पुकार कर ले, प्रार्थना कर ले, याद कर ले, गोहरार ले, हले ई आवाज आई ईश्वर तक पहुंच गेलक और वो आवेक ले राजी हो ले। और सचमुच इस धरती में, इस माटी में और वो माटी परम सौभाग्य माटी होवी जिस माटी में हमर भगवान धर्मेश चाला यो अलग और हमरे आज साह के साथ शरीर बारंबार वहां पर दर्शन करे कर अवसर लाभ प्राप्त करत थी। तो उस माटी के हमरे नमन करीला कि हमर कहल से, हमर आयो बाबा मन कर कहल से, हमरे कर सर्वमत समुदाय से ईश्वर के कहले हले ईश्वर सुनलक। तो क्या हमरे मन के मालिक ले देई के अगर कहब, भजन अगर गावब, उन्हीं सुनी सुनी। तो सेले हमरे के इस बात के जाने है, कहनी के सुन के ई कान से वो कान पर कर देना नहीं है। हमरे के जाने है कहनी कर भीतरे क्या रहस्य है, क्या ताकत है, क्योंकि इसलिए ही हमरे के इस धरती में उदय भेज है। आज धर्मेश ऐसन बात के कहले हले सुन ले आ दोनों में तय करे लगले कि हे धर्मे, निंगन एडाले करनत अंते निन मलकालोय हले ई बेड़ा इर्गी माझी जो विपत बड़स्किरी अधीन तारा की फला। तो इस तरह कर बात के सुन के आई धर्मेश चालयो हमरे घर बीच में आलाय लिटी बिरी खसरा खुसरू कर रूप में होई, कोई चिकन चंदन रूप बैठे नहीं, लिटी बिरी खसरा खुसरू आए। लिटी बिरी कर सरलार्थ कोई करे, कर अर्थ करे, हमरे समझ सकीला। लिटिल पिटिल एकदम लड़ंग भड़ंग, अरे सरिंग पिटिल खसरा खुसरू फका फोड़ो होई के भगवान जब भी मानव कर बीच में आवेला तो हमेशा हम सब मन कर बीच में मानवीयता समुदाय आए समाज कर बीच में सत्संग कर रूप में, प्रवचन कर रूप में कितना उन्नत कर जा है। और एक मानव कर बीच में मुश्किल समय आ जाएगा, उस समय एक मानव दूसरे कर साथ में उपयोग आवे ना कि नहीं, ये तमाम चीजें के सोच के आज मानव कर समुदाय में वो पहुंच और हम सब मन से वो परीक्षा लेवत है। आज मानव इस धरती में इतना उदंड हो चुक रहा है क्योंकि व्यक्ति कर भीतरे मन मैलाए रहे और धर्म कर्म के माने के लिए मन तक भी तैयार नहीं हुआ रहे। बड़े बड़े राजा जिम्मेदारी शोषण दमन बेसन करत रहे, यही लखी व्यवस्था इस राज्य दुनिया में ऊंची शुरू। धर्मेश इस धरती में खसरा खुसरू होई के वो अवतरण कर लाए लिटी बिरी कर नामे से और सबसे पहले असुर समुदाय कर बीच में हम पहुंच गए, जहां पे वन प्रांत में मैंने कंदमूल इत्यादि के कोड़ के खात रहे। सेठिन भगवान मुलाकात होले और वो मैंने पहाड़ जंगल में रहने के चलते स्वयं लोहा वगैरह करना, अपन ले हार फर बनाना, जरूरत उपयोग औजार के बनाना, ये तमाम काम वो मने करे के लिए जानत रहे। तो स्वयं कर काम में ईमन कर अभिमान हो जाए रहलक। इधर धर्मेश उमंठिन पहुंचलक और कहे लगलक कि मुके कोई धांगर रखबा क्या? तो वो मने सब कहत है कि धांगर कैसे रखब, क्योंकि तो खुद स्वस्थ नहीं है, घाव घोस होल पड़ल है और काम भी करे पारबे ऐसा तोर काया तो दिखत नहीं है, क्योंकि तो मूर्ख लटल बुड़ल ही, इसलिए काम तो करे कर सामर्थ्य तोर पर है ये नखे। सेले काम करना काज कर, दुश्मन खाए अनाज कर। तो ऐसा सोच के तिरस्कार बहिष्कार कर ले और जितना पाया से पुरलक उतना उनकर अपमान कर ले। धर्मेश नाराज भी नहीं होलक, क्योंकि वो का करत रहे? परीक्षा लेके ले आए रहे कि एक मानव मानव कर मुश्किल हो जाए हले मानव के साथ देवे ना कि नहीं। तो बेस होई के जाबू तो बेस के तो सब पति आए ना, मैं बेकार होई के जाबू हले मुके धोवे के मांजे कर काम इस धरती में मनवामन करे ना कि नहीं। ऐसन ले वो खसरा खुसरू फका फोड़ा होई के कहानी समझ में आवत हो आए रहलक। और तब से घरी उजे महिला माय मन रहे से का कहे ना, नहीं नहीं, हमीन हमीन कर मरद मने अपने से लोहा बनाए ना, टंगिया बसला छुरी बैठी जे भी जरूरत है से के अपन से बनाए ना। हमीन अपन ले खूब बलिष्ठ ही, अपन ले खूब सामर्थ्य ही, हमरे दूसरा पर आश्रित नहीं। और हमरे कर मर्द मने, हमरे कर पुरुष मने इतना बढ़िया काम करे ना, तो हमें स्वयं ले सामर्थ्य ही और स्वयं ले हमरे भगवान है। तब फिर कहेला तो पानी हमके एक बस्ती तो पियावा। तब कहना तल दे हट पारे हो कतना घिन घिन बस आती। ऐसे कह के दरवेश के तिरस्कार कर लाए। कथा हमरे कर कहेला, कहानी हमरे कर कहेला। फिर भी धर्मेश शांति से प्रस्तुत होई के प्रार्थना अनय और विनय करेला। तब एक टीपा पानी और एक रात रखे कर ले भी आज तैयार मनवा इस राइज में उस मालिक के नहीं होले। दरवेश और विश्वास कर कदम में आगे बढ़ले और गांव में घुस के फिर महतो मझियस का टोली में पहुंचले। तब कहेला मुके कोई धांगर रखबा क्या? तब फिर वह कहे ना कि काम करे के लखे काया नहीं है, स्वस्थ भी ठीक नहीं है, काम ना काज दुश्मन खाए अनाज। यह बात के दोहराते हुए उकर तिरस्कार और अपमान करे ना। धर्मेश तब कहेला ओ भगवान, ऐसा बेढंगा सोच इस धरती कर मनवा मन कर भीतरे सोच बन गेलक। ऐसा कही के धर्मेश फिर आगे बढ़ेला और इस तरह से पूरा प्रयास करेला कि मानव सचमुच में केकरो जगह अगर समस्या आ जाएला हले साथ नहीं देवे ना, इस बात के तय कर लाए। और एहे कहने कर कड़ी में घूनी माए के हमरे रड़िया ही बुढ़िया कहिला गांव में उस महिला के रानी रानी जे हमरे कर प्रथा परंपरा में जे कहा करे ना, ओइसन रानी लोग के पास में उस भगवान धर्मेश आई सांझोत बेरा होई चुकलक, दुनिया कर सब लोग ठुकराई दिले और सांझ पहर में पहुंच के वो रड़िया ही घुनी माए दूसरों की घर में काम कर कर के अपने के जीव का पार्जन कर के नीति दिन धर्मेश कर सेवा पूजा में समय के बितात रहे। आज ओइसन माए ठिना सांझोत कर समय में भगवान धर्मेश पहुंच है खसरा खुसरू होई। क्या वो समय है जेकर हाथ पैर धान दौलत घर दूरा भरल पड़ल सब कुछ है, लेकिन भीतरे में अहंकार बसल है, भगवान के भी चीने कर सामर्थ्य भीतरे नहीं है। लेकिन जेकर घरे हाथ नहीं है, जेकर घरे पैर नहीं है, जेकर घरे शाम के खाए के सुबह ले भी दाना नहीं बचल है, उकर घरे आई आसरा ले के जाए धर्मेश और कतना सुंदर अपन मुख से रिश्ता के नाम के शुरू करलक। और ये आजी मुके तो धांगर रखबे क्या कहला मुके तो क्या प्रसंग है। हमरे इस प्रसंग के बाद मुंह से कहल जाते बनाए के कहल जाते ऐसा नहीं बनब। हमरे दूसरी खंदागर खीरी के याद करब जब भैया बहन के ककड़ो लाता में खोजे गेलक हले वो है धर्मेश हमरे की क्या कहलक मैं तोरे ले आजा लगबू। और आइज आए के वो का कहते खुद आजी कहते। क्या संबंध है? आज धर्म हमरे के कंफर्म करेला, ये बताएला कि हमरे धर्मेश कर नजदीकी इतना सगे संबंधी घर से ही हमरे कर पूर्वज के खोजे ले अग्नि परले के बाद में दुनिया का चारों दिशा दशा में भ्रमण कर ले और मुलाकात होले के बाद में हमरे उनकर देह में चढ़ के उनकर सानिधि में रही के हमरे संस्कारित होली पलली बढ़ली। आज हमरे कर दुर्भाग्य धर्म के नहीं जाइन कि इतना स्थिति बिगड़ी क्या? हमरे के पर जिम्मेवारी नहीं हुई क्या? हमरे अपन धर्म के लिए काम नहीं करब क्या? हमरे अपन परंपरा के लिए काम नहीं करब क्या? हमरे अपन समाज के लिए उपयोग में नहीं आओ क्या? आयो अब हम सबकर से आसरा करो ना। इतना सुंदर हमरे कर नेक और दस्तूर दर्शन और जीवन कर गुण गाथा हमरे कर पूर्वज मने जिले खाले। आइज हमरे कर दुर्भाग्य के देखा भला, हमरे क्यों कहिला अपने आप के धर्म टूअर? हमरे धर्म से टूअर ही क्या? हमरे किसी से कम ही क्या? अरे, हमरे सबसे बढ़िया है सब कोई से, क्योंकि हमरी सृष्टि कर शुरू गई से हमरे ही और सृष्टि गई से शुरू ही, तो क्या उकर जगन नियम नहीं है? उकर जन सुंदरता नहीं है? उनकर जन सिस्टम नहीं है? है। आज भगवा कर नाम से, भगवा खीरी कर बहाना से हम ये कहे चाहो ना कि आज जे भगवान धर्मेश हमरे के आजा कहेले कहलक और आज वो आय के खुद कहते अजी। मैं झुंझपुर सांझ कर समय है के बढ़िया से आंखों निरफत हुई, क्योंकि उत्तरार्ध समय हो जाए, समय उतरंती हो जाए। ऐसा समय में हमने सचमुच सब कोई जानीला, एक दूसरे के देखे कर आंखों में रोशनी कर प्रॉब्लम हो जाए, चुक रहेला। लेकिन आज उकर करम और किस्मत जाई उठलक और उनकर आगे में स्वयं करता धरता भगवान धर्मेश खसरा खुशरू होई के हो गए। तो क्या पल है, क्या माहौल है। एक बार तो दुख शब्द में वो कहेला कि नहीं हकदार को एनगा इराजिनो एकलेम कोकोरोम्बो उज्जा लगेन और उनटे जियन तब वो हाथ जोड़ के अनय और भी नहीं करेला कि नहीं नहीं आजी, ऐसा ना कहबे, क्योंकि सांझ हो चुकलक, अब मैं फिर दूसरा कहाँ जाऊं। आज हमरे कोई धर्म के नहीं जानी ला, धर्म के नहीं जानी ला, क्योंकि हमरे कर जीवन में कभी धर्म कर प्रवचन कर सत्संग कर सिस्टम नहीं घुसेला। हम कहे चाहो ना, हमरे अपने जीवन के सत्संग रूपी सरना रूपी सद्विचार रूपी डहर से जोड़ब। धर्मेश आज उस my कर अगवानी में पहुंचले और my कहे कर प्रयास करलक कि मोय तो एकले को कोरम्बो बनी भूति कह के जियो ना कोनो लखे, मैं अपने आप के पोसो ना। एक जीव के पोसे सचमुच में उतरल उम्र में बहुत मुश्किल है और दू गो जीव एखानी टीना पर हुआ थे, मैं नहीं पारबू पोसे के लिए। हले धर्मेश कहेला नहीं नहीं आजी, तो खाए लेबे उकर बाद जे भी बच्ची थाली में उके मोके देबे, लेकिन मैं तो के नहीं रखबू, ऐसा ना कहबे। बिना देरी किए हुए ये बात तय होलक। अब तक ये अंतिकुरा कही के आई सुसगुनी माए भगवान कर पैर के धोई के अपन घर भीतर पानी के भीतरे बाहरे शुद्धिकरण करके आइज उनकर किस्मत जागलक, आइज उनकर देह सफल होना सार्थक होलक और आइज भगवान से मुलाकात होलक और आइज उनकर शरीर अंग के धोई के उनकर घर भीतर होलक और घर धोवल आइज सचमुच उनकर उद्धार और सुधार हो गेलक। परिस्थिति कर क्या नाम रहे, दिन भर काम करने के बाद भी बनी करल से जब उमाय खाए के लिए भात पकात रहे तो एक चिरी में एक दाना डालत रहे, हले एक ले खात रहे। लेकिन आज धर्मेश खसरा खुसरू होई के उनकर घर कुटिया में घुसलक, हले एक मुठा डालत रहे, हले उधान ये वो चावल क्या होत रहे, एक चिरी हो जात रहे। ऐसे ले एक मुठा चाउर कर पावर के अपने मन जानवा। आए जिस गरीबी जिस चुनौती कर संगे ये संघर्ष करते हुए हमरे कर धर्म कुड़िया एक दूसरे के तक पहुंचा थे, जे परिवार है हंसे कर मुस्काई भूल जाए, जे कुपित और कुंठित होई के काल कर कोठरी में आपन मानवीयता के भुलाए जाए चुई के आज एक मुट्ठी कर सहयोग दान चावल से आज प्रसन्नता कर प्रसाद धर्म चालयो कर दिव्य वाणी के पहुंचाए कर काम अगर घर घर कर काम करत थे, आज प्रचार प्रसार कर काम करत थे, तो आपने मन कर एक मुट्ठा चावल 1 रुपया सहयोग ये बल प्रचार करे कर काम करत थे। कहने कहा थे कि एक मुट्ठा आज 2 जन कर नाम से चेरी में चावल डाललक, हले उ चेरी में कितना चावल हो गेलक, भात हो गेलक, एक चेरी भात हो गेलक। ऐसन जब होलक हले घर में कर कृपा उनकर घरे बरस गेलक। आयो अब आज अगर हमरे जे भी दाना पानी अपन काया से कमाए के भर पेट खाथी, ई काया कर कमाले नहीं होवत है। हमरे के माया प्रदान करने वाला, हमरे के जन्म देने वाला उस धर्मेश कर दुआ आशीर्वाद कर चलते हमरे कमाए के पेट भर आन खाए पारत ही। इसलिए धन्यवाद उनकर कहा। ऐसन एक मुठा चाउर एक चेरी हो गेलक। हैरान हो गेलक, हाय भला, एक दाना से मैं भर पेट खाना भी नहीं खाए पारत रहो और कोई आइल गेल गोतिया बेरा परेशानी मुश्किल होवी ऐसन कहत रहो, लेकिन आई तो एक मुट्ठी डाल होले एक चेरी हो गेलक। आई जो गाल कान खपाई के सोचत है, आई जो शंका करला छोड़ा के घर से चोराए के लाइन के चेरी में लगाई दिलक कोई। ऐसन कह के चुप है मठे उ निकल के दूसरों कर घर में जाए के पूछे के लगलक कि देखा तो अपन विशाली में चाउर मन सब सही सलामत है। तो सब कोई ताका झाका करे ना तो सब कर चाउर दाए बहुत सुंदर सलामत से है। फिर हैरान हो गेलक। देखा धर्मेश जब करेला नहीं तो सचमुच इस शरीर कर सोच से उकर सच्चाई के जाने के लिए सामर्थ्य नहीं होएला, ऐसा नू करेला। इसलिए हम तो कहो ना बार बार, हमरे जैसन चाहब वैसन नहीं होवी, ऊ जैसन चाहिए वैसन होवी। से हमरे के सर्वमत समर्पित कर देना चाहिए कि हे धर्मे मैं अर्पित हूँ, तो समर्पित रूप से हमरे के सेवा जैसन सहयोग काम के दे दे, तो जैसन चाहबे वैसने ही शरीर से होवी। हमरे के ऐसा सोचना चाहिए, गलती सोचा है नहीं। तो ऐसा वो कहलक और सब पर घरे पूछे के ले गेलक और पूछने के बाद चाउर दाई सब पर घरे सही सही है। तब थाकलक हारलक हरे वो फिर दोनों जन ले खाना निकला और बड़ी प्रेम पूर्वक खा। अब इधर उनकर घर ले अन्न धन जे भी है वो बरसे बरकत होए लगलक, तो वो बनी है से करे नहीं जाए लगलक। अब जेकर दूसरा कर घर में जे बनिहारी करे जात रहे, अब उमन के जलन हो गेलक है नहीं। जलन आज से नहीं है, जलन उस दिन से है। तो हमरे के कहनी अगर सुन के हमरे सबल और प्रबल हुआ थी तो ये जलन खोरन से हमरे नहीं रुकब, क्योंकि जलना ये देख के अगर हमरे काम करे के रुक जाब तो हमरे कर धर्म जैसन गति रुक जाए। आज जेकर घर बनिहारी करे जात रहे वो राड़िया ही माए वो नहीं गेलक तो वो परेशान हो गेलक। भला आई हमरे कर खेत में काम करे के नहीं आवत है और खसरा खुसरू हमरे के धांगर रखबे कहत रहे, से आज उकरे घरे जाए के रही है, से दिन से ही काम करे के नहीं आवत है। और जबन वो एक ले रहे से घरे खाए पूरा एक नहीं पारत रहे, दू गो जीव के कैसे पोसत है। ऐसा दुनिया वाला के सोच हो गेला। इधर जे खसरा खुसरू रहे तो आबू आजी जे रहे से कहेला दे धोई देबू माइज देबू कह के तेतर सुसर करेला। धर्मेश बड़ा खुश माएला यो जे सोच सबकर ऊपरे नहीं रहे से सोच एक जन कर ऊपरे है। वो स्वयं स्वस्थ हुआ थे लेकिन उस जगह नाटक इस तरह से उनकर घर में धर्मेश आइज चिकन चंदन हो चुई खाए और फिर समय कर संगे पुनः वह असुर भाइयों के आगे जाए के हुकूमत करे लगलक कि ये भाई 12 भाई लोधराम 13 भाई जोधराम पलटन दल के नाम है। वहां पर जाए के वो रिक्वेस्ट कर रहे कि हमर ले 12 मन कर धनुष और 13 मन कर विशार के बनाए के लाइन देबा और नहीं तो बेस नहीं हुई। तब आप तो चिकन चंदन हो गेल तो सब बेसे कहा था। इधर फुरमाल कर कारणे 12 मन कर धनुष 13 मन कर विसार के ये मैंने पन्ना कुठी में धुई के तैयार कर देना है और धर्मेश ले खसरा खुसरू लिटी भीर ले पहुंचा लाए। लेकिन उस घुनी माई कर ऊपरे भी क्या ताकत रहे। धर्मेश कर रहस्य के ऊ भी खुद बुझे के नहीं पारलक। और जे कन्ना चियारी और विसार जे रहस्य के लेके घुरलक और घोनी माई कर घरे खुशलक। सांझ बेरा यही लके खाए पी पकलक और फिर खा ले। रात भर में जे सेमेर गज कर चील के और सेमेर गज के संहार करे के ले जो धनुष और बाण बनवाए रहे, क्या है, आज लोहा में घून लग के धर्मे से तय करत है कि ये धरती कर मनवा मने दुख तकलीफ आवी ना घबराबा, क्योंकि लोहा जैसन चीज में भी घून लाग सकेला तो देह में क्या संभव है? हमरे यही ठिन डगमगाई जाइला, अगर सेवा पूजा करते हमरे कर पीड़ा परेशानी बढ़ जाएला तो गिनती गिन के हमरे तय कर देविला, 2 साल से तोर पूजा करत ही, कुछ नखे तोर सेवा पूजा में ताकत आप नहीं भेवी हमर से, हम दूसरा करेंगे धर्म। ऐसा करीला नहीं हमरे? करी। धर्मेश बिहान जब होवेला तो सोचेला कि आज मैं जाके सारू पहाड़ कर से गज कर ऊपरे जो चील है से के मैं हमेशा के लिए मनवा कर मुश्किल जे बन है से के मुक्त कर देबो। ऐसा कह के जैसे वो अपन हाथों से धरेला तैसे खुशो लगल रहे से कर चलते वो टूट जाए। टूट जाएला। बड़ा निराश होलक, यो भला नवा नवा लोहा में घुन लाग गेलक। लेकिन चुपचाप रह के फिर से हुकुम करलक और दोबारा वहां पर पन्ना यानी लोहा कर धनु और विसार बनेला और तब घरी धर्मेश उके लानेला और पिछड़ा बटे रखेला। केकर पिछड़ा? घोनी माय कर घर कर पिछड़ा। और उसे पहले जे उस दिन जे घून लाग गेलक नहीं तो उस दिन धर्मे के लिए आयो बनिहारी में घुनी माय बनिहारी में मिल रहे क्या उरीद कर दाइल से के भूंज के उ सांझ बेरा पटर पुटुर खियाएला तो उकर अथी जे लोहा में जे घून लागेला तो उ भी रटर पटर बाजेला। तो धर्मेश सुनेला तो सही, लेकिन वो सोचेला क्या मैं दाइल के चाबत हो से टूटत है से बाजत है, ऐसन सोचेला और वो दाइल के चाइब के खाए के रात विश्राम करेला। इस रहस्य के वो समझलक और उसके बाद जब दूसरी बार वो बनवाए के लालक तो पिछला तरह राख के उस दिन धर्मेश अपन एक कंद मूल फल प्रसाद के वो अपन काया में ऐसा लुकाए के ऐसे घुसलक और फिर जब खाए ले पुनः, क्योंकि वो घुनी में जानत रहे कि संहार करे के लिए उपाय रही छे और आईजी से गछ के मार दे। तो वो जब खाए ले फिर बारो विधि के देलक, बारो विधि के धर्मेश ले खाए ले जब देलक, खसरा खुसरू लिट्टी बीड़ी ले जब खाए ले देलक तो उस समय उके वो छुपाए देलक और जे अपन कंद मूल फल प्रसाद रहे से के खाए के आज फलाहारी रह के रात बिताए के फिर बिहान हरि वो का करेला स्यारू पहाड़ में चढ़ाई करेला। और जब वो फल प्रसाद खालक तो ओकर जे कन्ना बन्ना रहे धनुष रहे वो सुरक्षित रह गेलक और तब सुबह वो ले के पहाड़ में चढ़ाई करलक। और चढ़ाई करने के बाद में सबसे पहले एक बाण ताइन के संहार करके चील के ऐसे मारलक, चील कर अंग भंग होलक और उकर देह तत्व छिति छान सारू पहाड़ कर इर्द गिर्द में जने जने छिटाई गेलक, जने उनकर रक्त छिटालक तने शैतान निर्माण होलै, जने उनकर डेना पुदगा छिटकलक ओने भूत पिशाच बनते गेलै। और तब धर्मेश चील के तो मार के गिराई दिलक। तब धर्मेश कहलक कि मैं चील के मार के तो गिराई दिलो, लेकिन यह लखे अनंतशील आकाश से सटे सेमर कर गज संसार में अगर बनल रहे तो फिर किसी तरह इस दुनिया में समस्या के देने वाला चील पैदा हो जाए और फिर खोटा खोता डेसाई के अंडा पारी तो फिर ई लखे मुश्किल मानव से संभव नहीं होवी। फिर मोर जाए के दोबारा आना भी मुके संभव नहीं होई। से ले ना रही सिमिर गच, ना करी चील खोता और ना पैदा हुई समस्या। ऐसा सोच के चील कर जे खोता डासने वाला सेमर गछ रहे, उके भी दूसरी संधार करेला और फिर मार के गिराए देवेला। पूर्वे सकोन में सेमर कर गछ गिरेला और गिरते गिरते रांची कर फंसी डोंगरी में जाए के ओकर अंतिम छोर सिराए। इधर सेमर कर कांटा पत्ता दुनिया में छिटाएला, इकर छिटाल से दवाई और बीरो बनेला। कांटा और पत्ता से पैदा औषधि होलक और जे उनकर मूल शाखा रहे वो पत्थल में परिवर्तित होते रांची ऐसा है। और हमरे करीब करीब सब कोई जानीला, आज फागुन कर महीना में, फागुन कर दिन में धर्मेश ऐसा काम के उआय के निवृत्ति करलक और फिर घूरे के बेरा सब मानव मन के कहे के लगलक कि लय जे तोहरे ले समस्या कर रूप में सिरिज रहे इस सेमर गज, उके मैं हमेशा हमेशा के लिए अब संहार कर दिलो और जे चील तोहरे कर छुआ पुता के चीर फाड़ के खाए जात रहे, मैं उके भी हमेशा हमेशा के लिए नाश कर दिलो। अब आज से तोहरे खुशी पूर्वक जीवन के व्यतीत करबा और जे कालखंड कर रूप में तोहरे कर समय बीतलक, आज नवा जीवन कर रूप में फगुआ कर दिन हके सब गांव टोला उड़ाव समुदाय में फगुआ कर नाम से फागुन डिंडा सेमर के काट के उकर ऊपरे सूखे काठी के घास फूस के लपेट के आग जलाबा और ई लखे तोहरे अनायास अनवरत करते रहबा। हले ऐसन अनायास बड़का से मृगज नहीं बढ़ी, हले समस्या रूपी चील पैदा नहीं होवी। तो सेमर गछ के काटे के लिए तो उपदेश हमरे कर मानव समुदाय में आइज कर पूर्णिमा में आए के कई दिले, लेकिन सेमर गछ तो सेमर है, से ले समस्या उ बन रहे और काट के सेमर गछ के उ चल गेलक। लेकिन अभी हमरे कर बीच में शरीर कर भीतरे जे धर्म नहीं करेले मन लागेला ऐसन रूपी सोच सेमर कर गछ बड़का बड़का तैयार हो गेलक। ई के कौन तलवार से हमरे काटब? धर्मेश तो सेमर गछ के काट के चल गेलक, लेकिन अभी तक हमरे कर मन धर्म में नहीं लागेला ऐसन सोच कर समस्या कर चील हमरे कर शरीर कर भीतरे वो तैयार हो गेलक। उके कौन धर्मेश काटी, कौन तलवार काटी?